नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी गायक रितेश पांडे के बारे में, जिनकर एगो बहुत ही प्यारा सादगी भरा रोमांटिक गीत आयल बा। जी हाँ, जौना गाना के नाम बा नज़र के बान। जी हाँ, सही मायने में कही तो असली रोमांटिक गीत जौन बा ऊ एकरे कहल जाला। पूरा सादगी से भरपूर ई गाना बा जौना के रितेश पांडे गौले बड़े। अंकिता पांडे रितेश पांडे के साथ ही वीडियो में नजर आयल बड़ी और एकर जो म्यूज़िक डायरेक्टर बाड़े उ साजन मिश्रा जी बाड़े और जौन इतना कमाल के लिरिक्स लिखले बाड़े उ बारे गोपाल पाठक जी। सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर रितेश पांडे जी के ई बहुत ही बेहतरीन गाना रिलीज़ हो चुकल बा। आप सभी दर्शक लोग जाके ज़रूर सुनम, काहे से कि ऐसा गाना सब कि अगर हमने बढ़ावा दे हम तब जाके भोजपुरी में से अश्लीलता ख़त्म हुई। तो आप लोगन से ज़्यादा यह निवेदन बा कि गाना के सुनी और बताई आपन राय कि आप लोगन के चटक मटक छोड़ के, यानी कि ज़्यादा मसालेदार गाना छोड़ के ऐसा सादगी भरा गाना आप लोगन के कैसा लागेला। ये वीडियो में बहुत केहू फिल्मी आर्टिस्ट भी बा, जैसे कि स्पेशल थैंक्स था संजय पांडे और महेश आचार्य जी के दियल गेल बा, जो कि कमाल के काम के लिए बड़े हैं में। और फिल्म के गाना जैसे कि पूरा शूट के गेल बा, आप लोग देखम तो आप लोगन के वाकई में बहुत मज़ा आई। गाना जैसे समय हम ही देख रहा बानी, खबर बना रहा बानी, करीब 1 लाख व्यू हो चुकल बा और 9000 से ज़्यादा लाइक हो चुकल बा। आप सभी दर्शक लोग जाई और ये गाना के खूब सपोर्ट करें, प्यार दी और अश्लीलता मुक्त भोजपुरी के तरफ एगो नया कदम बढ़ाई। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।